जो भी भाई मन यहाँ शूटिंग करे बर आहे, तुंखर वीडियो जरूर एक बार में वायरल होही, मोर गारंटी है। देख लो संगवारी हो। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर जोहार मितान चैनल में आप मन के स्वागत है, welcome है, बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं आए हूँ आप मन ला लेके जंगल, जिहाँ मतलब हर एक चीज़ के पशु, जानवर उनवर, अनेक प्रकार के जानवर रथे इहाँ। तो मैं बहुत काफ़ी ऊपर में आ चुके हूँ संगवारी हो, जिहाँ मोला बहुत डर लगथे। अउ दो झिक बस आए, इहाँ कोई नहीं है। तो देख लो, ये दे एक झिक नीचे तरफ उतरे है, वो दे, वो दिखत हो हाथ लमात हे, वो दोनों झिक भरा हन। काफ़ी ऊपर में चघ चुके हन, तो हमन इहाँ कैसे जाबो, ऐसे लगत, मतलब काफ़ी ऊपर में चढ़ गे भी हन। तो देख लो, आप मन ला देखात हूँ, तो चलो, ये देख लो, यहाँ बहुत ऐसे जंतु भी है, मतलब शेर भालू ओखर कोई है नहीं रहा है। ये दे, काफ़ी गहराई में हमन आ चुके हैं। तो संगवारी हो, देख लो हमन कहाँ हन, देख लो नज़ारा ले यहाँ के, काफ़ी बहुत खूबसूरत नज़र आत हे। देख लो ये पीछे पूरा बैकग्राउंड ला, ये हमर पास के जंगल के हरे संगवारी हो। अगर आप मन भी कोई भी शूटिंग वूटिंग करना है तो आ सकते हो, काफ़ी अच्छा अच्छा लोकेशन है यहाँ। तो देख लो यहाँ बहुत गहरी है नीचे है, और ये दे चट्टान पूरा नीचे तरफ गे हे दे। तो देख लो ये पूरा यहाँ के नज़ारा ला, ये दे पूरा पीछू जंगल है, जंगल है। जो भी भाई मन यहाँ शूटिंग करे बर आहे, तुंखर वीडियो जरूर एक बार में वायरल होही, मोर गारंटी है। देख लो संगवारी हो, ये दे कोई भी अगर यहाँ से मतलब कुछ भी वीडियो बनाइस ना, ये मोर वादा है, एक बार में गारंटी है कि वायरल हो जाही वीडियो हा।